सुन तो बेटी, जा तो पानी लाबे वो। ला ना जल्दी, का करत हस वो? बैगन। अरे का करत हे टूरी ह रे? अरे फेर पढ़ाई लिखाई ला छोड़ के बैठे बर चल दिस हे टूरी ह रे। अरे यहाँ का साले मौसम यार, आजकल कभी गर्मी कभी ठंडी करथे भाई। अरे सही कहाथस भाई, मौसम के कुछ ठिकाना नहीं है। तो आजकल ककरो ठिकाना नहीं है। अरे रुक, आत हँव। का बतावँव टूरी ला रे। का होगे दीदी, काबर बुलात रहेस वो? रोज रात कन बैठे ल जाथे, पढ़ाई लिखाई ला कुछु करे नहीं वो तो। अरे ओला सुधारना त मोर बाएं हाथ के खेल हे दीदी, कल बतात हँव टूरी ला। का किया जाए यार? आइडिया। हाँ। आज तो जल्दी जल्दी खाहूँ रे, बैठे बर जाहूँ। देखत हे, देखत हे, भाजी न खा के भागही। ए, का करना हे पता हे ना? हाँ। चल, चल, चल। अरे, कोन हे रे? ए, अब तोला का करना हे पता हे ना? हाँ, पता हे। अरे, कोन ह चिल्लावत हे रे? ए दारी मोर पारी, ठीक हे? ए दारी ये टूरी ला अइसे झचकाहूँ ना, देखबे 15 दिन तक घर ले नहीं निकले। हाँ। ए दारी चिल्लावन दे रे। ठीक हे, तीन गिनबे। हाँ। एक, दो, तीन। भकले मारिस रे दाई। क्या हरस मामा? मोला चौंका बनाथो कलवा।